अवइया लोकसभा चुनाव के तैयारी बर भारतीय जनता पार्टी के अलग-अलग मोर्चा प्रकोष्ठ के पदाधिकारी मन के आज रायपुर म बैठक होइस। बैठक में प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि लोकसभा चुनाव बर हर मोर्चा अउ प्रकोष्ठ के पदाधिकारी कार्यकर्ता मन ला मंडल अउ बूथ स्तर के जिम्मेदारी दे गे हे। सभी मोर्चा प्रकोष्ठ मन ला ये भी जिम्मेदारी दे गे हे कि प्रदेश में भाजपा ला 11 के 11 सीट म जीत दिवाए बर अभी से लगातार प्रयास करना हे। आज पूरे छत्तीसगढ़ के सातों मोर्चा के हमारे संयुक्त मोर्चा बैठक, ऐसा करके मोर्चों की संयुक्त बैठक, सातों मोर्चा की, और हमारे उसमें मोर्चों के जो राष्ट्रीय पदाधिकारी छत्तीसगढ़ से है, मोर्चों के अध्यक्ष, महामंत्री, इस दृष्टि से वरिष्ठ नेताओं के बीच, और जिस तरीके से लोकसभा चुनाव में प्रत्येक कार्यकर्ता जो अपना मोर्चा है, प्रकोष्ठ है, मंडल है, जिले में है, प्रांत में है, जिनकी ओर जो जो जवाबदारी है संगठन को आगे बढ़ाने की दृष्टि से और पूरे 11 की 11 लोकसभा के जो सीट है उसको, उसमें विजय सुनिश्चित करने की दृष्टि से अपनी भूमिका को सुनिश्चित करें। उनकर कहना रहिस हे कि केंद्र म मोदी सरकार के 10 साल के कामकाज के बारे में गांव-गांव में जनता अउ मतदाता ला विस्तार से जानकारी देना हे। संगे-संग शहरी मतदाता मन ला घलो केंद्र अउ राज्य सरकार के अब तक की उपलब्धि के बारे में विस्तार से बताना जरूरी हे। एकर से मतदाता के मन में विश्वास पैदा होही अउ ओह लोकसभा चुनाव में घलो भारतीय जनता पार्टी ला अपन वोट डाल के सरकार बनाए म मदद करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।